ये बबुआ मुकेश अरे ये चाचा ऑर्केस्ट्रा वाली हो। आज तो देखा काटा हिलावक कमर कने देखला चाचा मुकेश भाई कमाल। आइलू हा दिल्ली से बिहार में नाची चढ़ल जवानी तोहर उमर छौकाची सुन। आइलू हा दिल्ली से बिहार में नाची चढ़ल जवानी तोहर उमर छौकाची। हमरा से नहीं पंगा तुली हमरा से नहीं पंगा तुली काहे कि हमरा में दम बा। सीधा सपुर के छौरा न के करो से कम बा। सीधा सपुर के छौरा न के करो से कम बा। ढोरी में तोहरा हमार दी हम गोली लड़का है यादव जी के केहू नहीं बोली ढोरी में तोहरा हमारे दी हम गोली लड़का है यादव जी के केहू नहीं बोली। भैया के शादी में कमर हिलोई है भैया के शादी में कमर हिलोई है करिए न तनको शरम बा। सीधा सपुर के छौरा न के करो से कम बा। सीधा सपुर के छौरा न के करो से कम बा। मेघा फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो कटरागढ़ चामुंडा स्थान मुजफ्फरपुर। सभे बरतियन के माजा तू दी है लहंगा उठा के तनी हमरो दी है सभे बरतियन के माजा तू दी है लहंगा उठा के कनी हमरो के दी है। तोहर त ढोरी देखे में गोरी तोहर त ढोरी देखे में गोरी लागै छौ एकदम लरम्बा। सीधा सपुर के छौरा न के करो से कम बा। सीधा सपुर के छौरा न के करो से कम बा। यादव मुकेश तोहर खोला दिहा चोली देवराज यादव अब कुछ ना बोली यादव मुकेश तोहर खोला दिहा चोली देवराज यादव अब कुछ नहीं बोली। यादव बजे से तू गछौरी यादव बजे से तू गछौरी पहले तू इतना शरम बा। सीधा सपुर के छौरा ना के करो से कम बा। सीधा सपुर के छौरा ना के करो से कम बा। मेघा फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो कटरागढ़ चामुंडा स्थान।